కీర్తి పొందవచ్చును శాంతి పొందవచ్చును నీ ప్రేమ పొందుట సులభమా वल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संहर संहरा मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदीक्षाफलकराय ओम भद्ब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा स्वाहा कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदिक्षोभनकराय भट्ब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा स्वाहा ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदिक्षोभनकराय भट्ब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा स्वाहा ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदिक्षोभनकराय भट्ब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा स्वाहा
कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मन्त्रयन्त्रतन्त्र औषधास्त्रशस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदिक्षोभनकराय भट्ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मन्त्रयन्त्रतन्त्र औषधास्त्रशस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरीताय सर्वदिक्षोभनकराय भट्ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा स्वाहा వచ్చెను ఈశ్వరుడు శిరిడిలో వెలసెను ఆ శివుడు సాయిగా వచ్చెను ఈశ్వరుడు శిరిడిలో వెలసెను ఆ శివుడు భూమాత పులకరించరా పులకరించర భక్తలోకము పరవశించర సాయిగా వచ్చెను ఈశ్వరుడు శిరిడిలో వెలసెను